तो संगवारी हो, ऐसे टाइप के हवय रिंकी मैडम के घर हा। ये आप मन देख सकत हो, व्हाइट कलर में बढ़िया अभी पोता हे। कला के क्षेत्र में, कला के क्षेत्र में का, कोई भी फील्ड में हो, इंसान ला काफी मेहनत करे पड़थे अउ धैर्य रखे। तो जय जोहार, जय हिंद साथियों, एजे व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर से एक बार स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग वीडियो में। और अभी के जो ब्लॉग है वो बहुत ही ज़्यादा स्पेशल होने वाला है, काबर कि सुबह के समय है, रात में मैं आए रहे हूँ सेमरा सी में। यहाँ एक हफ्ता पहली दीपावली के त्योहार मनाया जाथे, त गोवर्धन के ब्लॉग वीडियो जो है एक दो दिन में आप मन ला मिल जही। अभी सुबह में हूँ अरकार में, अरकार में हमन रुके रहेन गिरधर गोपाल कृष्ण भैया के घर मा, ये पीछे मा हवय। और यहाँ से हमन अभी मुलाकात करे बर जात हन रिंकी देवांगन जी से, जे छत्तीसगढ़ के लोक गायिका हरे। ओकर घर ला दिखाबो और का का करत है अभी ओकर परिवार वाले मन, वहू ला आप मन ला पूरा नजारा दिखाते हुए चलबो। त बने रहो अभी ब्लॉग वीडियो मा, सीधा मुलाकात करथन घर मा। तो संगवारी हो, ऐसे टाइप के हवय रिंकी मैडम के घर हा। ये आप मन देख सकत हो, व्हाइट कलर में बढ़िया अभी पोता है। और सामने में हवय तुलसी माता, यहाँ पे एदे तुलसी चौरा है, ये आप मन देख सकत हो। और चलो अंदर एंट्री करथन, कैसे टाइप के माहौल है तेला। तो ये देखो भैया, ये हरे योगेश सर हा। आओ। वही भगवान, हिम्मत करके निकल तो जान बैग धर के, लेकिन डर भी लगे। और कई बार लिफ्ट देवइया हा तकरो सब नहीं आन। कैसन कैसन कदे कर लेके फेंक दिन करे। तो ऐसे सब लोग मन के समय कुछ ज्यादा ही मेहनत करे पड़ी, आए जाए। अब तो बहुत सुविधा हो गई, लोगन मन बस में आके जाके और आए जाए, डायरेक्टर मन बराबर पैसा देते। वो टाइम उतना भी नहीं रहिस हे। दे बर दे, नहीं दे वाली बात नहीं है, लेकिन कभी कभार मिल जाए, तब भी नहीं कहन कि हम लोग पैसा नहीं। अतका बड़े संस्था में आकर टीम खुश रहा है। टीम खुश रहा, लोक रंग में जाके बहुत बड़े, वो सब सीनियर मन रहे। काफी लोक रंग में सीखे लगे। मतलब कहे जाए कि भगवान जेन अंदर, हमारे अंदर डाल के भेजे, चाहे गायकी हो, चाहे अभिनय हो, चाहे कमेंट्री, कॉमेडी, सारा चीज दीपक चंद्राकर शुरू करिस मोर लिए। गाना गाया बुद्धि में भले कोरस गा, गाना भी गवाइस, कमेंट्री भी करवाए। उतना बड़ी स्टेज में खड़े होकर कमेंट्री बोलना, चाहे लिखे वाले बोले, एक हिम्मत चाहिए होता है। अभी कोई आदमी माइक ला पकड़ा देना, गाई स्टेज में बोले नहीं बोल सके। नहीं बोल सके। और ते बोल देबे तो काय बोलत है यार, बोले नहीं आते। आज ते खड़े हो स्टेज में बोल के बता, कोई नहीं बोल सकता। तो ऐसे सब कला के क्षेत्र में, कला के क्षेत्र में का, कोई भी फील्ड में हो, इंसान ला काफी मेहनत करे पड़थे और धैर्य रखे पड़थे, जो कि आज के कलाकार मन के अंदर बिल्कुल नहीं। नहीं, ना हो सके। पके पुकाए चीज मिला तो ओकर बावजूद भी नो मेहनत नहीं करना है। बस कहे जाए कि कला एक बिजनेस हो चुकी है। ठीक है, आदमी अपन रोजी रोटी ओमे देखथे, है ना, एक साइड बिजनेस होना तो बहुत जरूरी है इंसान के। मेहनत कम है, पैसा ज्यादा है अब के कलाकार। हाँ। सीधा बात करके दे, 2000 दे, 1500 दे, तब जाओ। और नहीं दे तो सीधा धमकी देते, भैया अतका देबे तब जाबो, नहीं जाना। ऐसे रहते। तो अभी डायरेक्टर मन ना, हाँ, वो मन कैसे टीम चला तो वही मन जाने भैया। बहुत मुश्किल है अभी कलाकारी करना, डायरेक्टरी करना। हो, अब चलथन, रिंकी दीदी से मुलाकात घलो होगे और योगेश भैया से घलो मुलाकात करे हवन। और बहुत सारा जो बातचीत करे हन, ओला वीडियो के थ्रू आप मन ला नहीं दिखा पाए हन। थोड़ा बहुत क्लिप हे जो ओला आप मन ला दिखा हन। अगर वीडियो पसंद आइस होही तो एक लाइक करहू, और जे मन चैनल में नया आत हव, वो चैनल ला सब्सक्राइब करहू। बहुत जल्द आप मन ला मिलत हव एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय हिंद।